बैठला से पेट नइखे पलत कोरोना के कारण कहीं काम नइखे चलत घरवा बैठला से पेट नइखे पलत कोरोना के कारण कहीं काम नइखे चलत आइल बताहरा जात नइखन बाहर दाना पानी के कसहु करे ले जोगार आर चचरी से हो रोजे चचरी से मछरी बचावा त भातार पेट भइल बा पहाड़ मच्छरदानी से मछरी बचावा त भातार पेट भइल बा पहाड़ जुआ बहा फता आइल बया फता बाढ़ से जूझे एक त गौआ जावा आर चचरी से हो रोजे चचरी से मछरी बचावा त भातार पेट भइल बा पहाड़ मच्छरदानी से मछरी बचावा त भातार पेट भइल बा पहाड़ विपत कवनो कवनो आ जाता हर साल हो बड़े परेशान देखी बिकी विशाल हो बड़ी परेशानी बा विपत कवनो कवनो आ जाता हर साल हो बड़े परेशान देखी बिकी विशाल हो प्रेमिया अधेश हो अनुराग मुकेश हो फेफड़ी पड़ल उठावा पर मिले नया आर चचरी से हो रोजे चचरी से मछरी बचावा त भातार पेट भइल बा पहाड़ मच्छरदानी से मछरी बचावा त भातार पेट भइल बा पहाड़ घरवा बैठला से पेट नइखे पलत कोरोना के कारण कहीं काम नइखे चलत आइल बताहरा जात नइखन बाहर दाना पानी के कसहु करे ले जोगार आर चचरी से हो रोजे चचरी से मछरी बचावा त भातार पेट भइल बा पहाड़ मच्छर